जरे लालसिंग नामा राठोड, ये राठोड परिवारेर ऊपर 1 वर्षेर आंगेरो दुःख, ये दुःखेन निवारण करे सारू लाखे माईती कधीतरी एक एक बालबच्चा, जन आठ बेटा एक बेटी। वा, वा। आठ बेटा, एक बेटी। एकुलती एक बेटी। शाबास। जे बेटीर नाम लल्लूबाई, हा, अण्णाराव पवार। वा, वा। जेने करतानी आठ बेटा अष्टवसु सरीक जन्मेन आय आणि एकुलती एक बेटी जे नऊ इंद्रे माईरू एक इंद्र करतानी जन्मेन आई महाराज। शाबास। याच देही याच डोळा, पाहावे मुक्तीचा सोहळा, कधीतरी सोहळा देखे सारू ये बापूरो आजेरो सोहळा छ। वा। ये हमारे, हा, लालसिंग बापूरो आजेरो सोहळा। वा। आणि ये सोहळारे ऊपर, हा, तमाम बेटे हुए जको आदिमाया शक्ती सेवा भायार भक्तजन, वा, आणि आपण गोरमाटी समाजेरे माईती, शाबास, ही पुण्यतिथी लाखेर माई कधीतरी एक एक वेरीज महाराज, कधी कधी, हा, तेरवी पाच पडे तरी कोणती बालबच्चा याडी बापेर कजो इस्टेटेन भेटन खालेरेच। वा। पण ये बेटबेटा कधीतरी, हा, बापेर नामेन रोशन करन रखाडे सारू आठ बेटा आवडा मोठो भव्य कार्यक्रम रखाडे। शाबास। जे कार्यक्रमेरे निमित्तेती, हा, हमारे अंकुश महाराज पवनावाळा, वा, ओन बलाय आणि मन सुद्धा ए कार्यक्रमे माई बलाय, पण आयोजन असो वेगो महाराज। वा। निकळतू निकळतू एके झिलकरीर भेनोईन ऍक्सिडेंट वेगो। मारी एक झिलकरी वाटे परती देगलूरेती होटो फरगो। वा। म बी होटो झालो को तो कार्यक्रमे तारीख पाणा कदा हनु वेजावच। हा। कारण अंकुश महाराजेन फोन किलो बा, कधीतरी झिलकरी कमी जादा पड जाय। हा। तो कार्यक्रम निभान ले लीजो। वा। पण अंकुश महाराज को, चालो महाराज, करला मानी तो लोक मन भांडच। हा। ये तमारे शब्देन मान देतानी तमारे कार्यक्रमेन हजर वेगे। वा। कती कम जादा पड जाय तम मार छो, तमारो छू। हा। ई दृष्टिकोन समोर करतानी लगे हात कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बाबू रामराव भगवान की जय। धर्मगुरु प्रेम सिंह जी महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव रूप सिंह जी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। आओ भजनेर करू छू सुरुवात, जोडन दोई हात। वागे वाळी सारे गोरू न भुले समर्थ। तोरा वाळी सारे गोरू न भुले समर्थ। भजनेन करू सुरुवात, जोडन दोई हात। वागे वाळी सारे गोरू न भुले समर्थ। तोरा वाळी सारे गोरू न भुले समर्थ। ए घणो अनाड़ी तारो समाज। वा, वा। याडी रे तार इंदुरी लाज। बोल, बोल, बोल। ये तो तांडो माने सतत, जोडन दोई हात। वागे वाळी सारे गोरू न भुले समर्थ। तोरा वाळी सारे गोरू न भुले समर्थ। घणो अनाड़ी तारो समाज। बोल, बोल। याडी रे कर इंदुरी लाज। वा, वा, वा। ये तो तांडो माने सतत, जोडन दोई हात। वागे वाळी सारे गोरू न भुले समर्थ। सारे गोरू न भुले समर्थ। भजनेन करू सुरुवात, जोडन दोई हात। वा, वा। वाघे वाळी। तारी गोरू न भुलेस मत। तारे गोरून भुलेस मत। हा, वा। या, हा, घणो अनाड़ी तारो समाज। वा रे वा। जना रखाडेची एंदूर लाज। शाबास। ते तांडो मांडे जत ओत जोडन दोई हात। हा, वा। हमार गोरमाटी समाजेन कधी बंगला कोनी वेत्ते, वा, कधी माडी कोनी येते, हा, वा, कधी स्टेजे कोनी वेत्ती, शाबास, कधी हमेन असो अतरा मोटो भव्य कार्यक्रम कोनी कळतो तो। कोनी कळो। हम गोरमाटी जंगलेर माई रेते ते, डुंगरेर माई रेते ते। वा। पण पेलो मुद्दो जर दिटे महाराज, हा, वा, हम व्यापारी गोरमाटी व्यापार करते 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 दुनियार माई फरते फरते आये। आये। जत जत हमार पाले ताणे, वा, जत जत हमारी गावडी बसारे, हा, जत जत हमार गोरमाटी तांडा वसगे, वा, आणि वो तांडेर ऊपर कदो हम नायक ठेराली दे नायक। शाबास। नायक जर विये, हा, आज इतर समाज खूप कच गणनायक नायक करतानी कच। वा। पण पेलो नायक जर विये तो फक्त एक गोरमाटी समाजेर माई नायक छे। इतर समाजेर नायक कधी सांभळे काई आपण? छेनी महाराज। इतर समाजेर नायक नामेती केनी हकारे काई? कोनी। फक्त हमार गोरमाटी समाजेर माई नायक छ। वा। आणि पंचायत राज राजा भोजेर सभा। हाव। जना हमार गोरमाटी समाज के, वा। आणि आज बी हमार तांडा पाच लोकूर ऊपर चालच महाराज। शाबास। हमार तांडा पाच लोकूर ऊपर चालच। वा। आणि वो पाच लोक कुण छ? हाव। नायक, कारभारी, डावो। डावो, शाणो। शाणो, हा। आणि आसामी। वा। ये पाच लोकूर ऊपर हमार तांडा चालच। वा। आणि पाच लोकूर ऊपर हमार कवडाई मोटो जरी तांडो विये, कवडी मोटी पंचायत जरी विये, वा। तो हमार गोरमाटी समाज तांडेर पंचायत तांडेर माई रखाडच। हा। येन वाटे परती ले जातानी पंचेर ऊपर लाईनी, वा। जना जागेर ऊपर थामेवाळो गोरमाटी समाज, या गोरमाटी समाजेर ऊपर जनाती कृपा दृष्टी करती आई। हा। आज सुद्धा या समाजेर ऊपर कृपा दृष्टी तार छ। वा। पण अतरातीच कोनी कृपा दृष्टी काई किदी महाराज। हा। वो तो पोरागडे ऊपर। भीमा नायकेरी भगती जोर। बोल बोल। वो तो बणो तारो भगत जोरन। दोई हात वागेवाळी, तारे गोरू ना भूले माता। तारे गोरू ना भूले माता। तारे नामेर भोग लगावा। बाई याडी धाटी आवा। बोल, बोल, बोल। मंदिरेमा लागत तारी जोत जोडना। दोई हात वागेवाळी, तारे गोरू ना भूले माता। तारे गोरू ना भूले माता। हमार गोरमाटी समाजेर तांडेर माई, वा। मंदिर कोनी विये, हा। देवळ कोनी विये, हा। पण दी झंडा जरूर छ। वा, वा। एक धोळो झंडा, एक भगवा झंडा। वा। वो दी झंडारे छेंडीर माई रेवाळो ज्ञानी ध्यानी गोरमाटी समाज। वा रे वा। आज जरी दिठे आपण गोरमाटी समाज धार देतानी पार वेवाळो गोरमाटी समाज छ। हा। आदी अनादी काळेती आजही लोक आपण गोरमाटी समाजेर ऊपर काही मोठे काळ जरी आये विये। वा, वा। एक घर आपण वेथडून वायान ले जारेचा। हा। मुंडागेन एखादी बिल्ली जर आवगी, हा। समण केतानी जर ठेरा लिदे, वा। तो हमारो गोरमाटी समणेर ऊपर एक पिल्ला काढतानी वो समणेन टाळलच महाराज। शाबास। हम टाळ लिदे, हा। आणि काही हम असे विघ्न टाळन आज आंग लंगे जाऊ गोरमाटी समाज। वा। आणि ये समाजेन तारी विये तो, हा। फक्त एक जगदंबा देवी। वा। ज्याने निज दृष्टी दाविली, हा। पुण्य घडले कोट्यान कोटी, वा। ऐसे सद्गुरुशीना भजेसी शेवटी पापही पापही उरे। हा। अरे जगदंबा देवीर कृपा दृष्टीती तमाम बचरेचा। वा। तर आवडा मोठो भव्य दिव्य कार्यक्रम किदे महाराज। शाबास। इथं गोरमाटी समाजेन ई मंडप काई मालम र? कोनी। गोरमाटी समाजेन ई तेरवी पुण्यतिथी काई मालम र? वा, वा। अरे, हा। लारेर काळेर माई लोक केते ते, हा। लारेर काळेर माई लोक केते ते, हमार गोरमाटी समाज तीन दनेरो कांदिया करते ते। वा, वा, वा। वो तीन दनेर कांदिया करतू करता बाल बच्चान कहे, बेटा, हा। ई कांदिया जर किदे, हा। आणि वो कांदिया माईती जर उरगो एकांदी, वा, वा। तो हमार डोकरी डोकरा कहे, बेटा, हा। कर्रेचा कांदिया, हा। उरगो जको झाडे परच बांध्या कला। परच बांध्या। ये तो डोकरी डोकरा घरेम घुस जावच। वा। हमेन भूतेरो घणो डर। हा। हमार गोरमाटी समाज जना मठी करेन जाव पेनर काळेर माई। वा। तो महाराज लार लार लाह्या फेकते जाव, पण एक एक बोचकार आडमा हमारे मर्दान फेराते ले जाते ते। वा, वा। जेने करतानी, हा। कखेडार बोचका, वा। एखादी ढाकुडार बोचका, वा। जर लागो नी, वो, हा। आजूबाजू फेरते, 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 फेरते दूर ले जान हमार जनार काळेर माई मर्दान मठी करते ते। वा। आज ऊ काळ छ काई? छेनी नी। आज वो काळेम हम गोरमाटी छे। वा। आज प्रगती पदेर ऊपर छा, हा। हम गामेर माई सुद्धा बाळेन चमक रे कोनी। शाबास। का हमार गोरमाटी समाज अज्ञानपणेर माईती ज्ञानेर माई आयो महाराज। वा। अज्ञानाच्या पाठी अहंकाराचा वारा, हा। आणि तेणे लागो जीवा माझ्या विष्णूच्या दासा। वा। तब हमेन अज्ञानपणे माईती जगदंबा देवी काढी, सेवा भायान जन्मेर माई लाई। हा। रामावत कुळेन भक्ती दिनी, वा। रामराव बापून जन्मेर माई लाई। शाबास। कारण गोरमाटी आज प्रगती पदेर ऊपर छ। वा, वा। आज हमारे समाजेर माईती एक एक बालबच्चा स्टडी असो कर रेच महाराज। हा। एक एक बालबच्चा आज स्टडी कर रेच। वा। एक एक छोरी हमारी कलेक्टर लेवलेन जारीच। शाबास। एक एक छच्या पर हमार आज MBBS doctor छ। वा। एक एक छच्या पर हमार समाजेर कजको, हा। प्रत्येक पदवीर ऊपर चलगे। वा। आणि हम जना गोरमाटी ओते लगू चलगे तो कोरी करेन अपमान वाटरोच। शाबास। कोरी करेन अपमान वाटरोच। वा। अब तमार साम हुएगोच न हुएगोच मालम छे मन। हा। लोकशाहीरो मतदान चालूच महाराज। वा, वा। लोकशाहीरो मतदान चालूच। हा। एखादी मनको तम, ये राष्ट्रेरे माई, हा। महाराष्ट्र राष्ट्रेरे माई, वा। जास्तीत जास्त चार पाच गोरमाटीने सीट दिली वे महाराज। हा। चार पाच गोरमाटीने सीट दिली वे। वा। प्रत्येक सीटे मोठे मोठे लोकूंच, हा। मोठे मोठे जातेवाळ्यांच, वा। पण हमेन सीट छे। छे। वोर माईती हमार एक जरी वक्ता ऊपर चलगो, वा। तो हमार गोरमाटी समाज प्रगती पदेर ऊपर छ। हा। एक संजय भाऊ राठोड जायती, वा। 593 कोटी रुपया हमार पोहरा देवीन मंजूर करन लायो। शाबास। कोई कोरीकर लान दिने आपणेन? कोनी, कोनी। अबे लगू कोई कोरीकर हमार प्रगती पद किदे? कोनी। अरे हम आवडा मोठे देवळ बांधरे छा, हमार कष्टे मायरो पिसा छ महाराज। वा। सात गोरमाटी केरी कन भीक मांगतू दिटे काई? हा। एकान गोरमाटी बस स्टँड ऊपर छ। हा। कतीतरी, सेवालाल के नाम पे एक 10 रुपये देव कन केनी मांगो। कतीच मांगो कोनी। लाभा। भाटा फोडो विये, हा। परिसना फोडो विये, वा। अरे एक साटा काटो विये, तो हम मेहनतेर पिसा खावाचा, वा। फक्त मेहनतेर पिसान वाई मत घालो विये। शाबास। मेहनतेर पिसान वाई मत घालो। हा। तीन वातेती बचन रेजाव रे मार जवानो, तमेन एक हितेर वात के जाऊं छू। वा। फक्त व्यसन आणि फॅशन ठसनेती जर बचगे नी, हा। हमार आवडा गोरमाटी कोई छेचा। वा, आणि व्यसन फॅशन ठसनेरे माई, हा। आज हमार अतरा विचार बदलरेच महाराज। शाबास। कधी कधी हमार बाई लेकीर विचार लोक कररे कोनी। वा। कधी कधी बेटीर विचार कोनी कररे। हा। कधी कधी संसारेर वाटोळा वेजारोच। वा। अरे अल्प वैर माई 10-15 वर्षेर वर जर दिठे नी, हा। जास्तीत जास्त बाप खांदेकरी वेगेच बेट बेटा मर जारेच महाराज। वा, वा, वा। केर पाई? व्यसनेरे पाई। हा। आणि खरी वात की तो रीस आवच। वा। खरी वात के? रीस आवच। रीस आवच। शाबास। आणि खोटे लार तमाशाच महाराज। वा, वा। खोटे लार तमाशाच। करो जगदंबा देवीन वंदन करतानी, हा। दी शब्देर माई सेवा भायान बलावा, उ सेवा भाया तम हमार गोरमाटी समाजेन काई कीधु। वा। उठो, उठो। उठो, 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 उठो रे बंजारा गोरो। राम भजन भायारो करो रे। उठो, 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 उठो बंजारा गोरो। तम भजन भायारो करो, तम भजन भायारो करो। उठो, उठो। उठो, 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 बंजारा गोरो। तम भजन भायारो करो रे। उठो, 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 बंजारा गोरो। तम भजन भायारो करो, तम भजन भायारो करो। ए पेना मार गोरमाटी, हा। घणी वेगी ती हाणी। बोल बोल। बामणा कोमट्या उचेती घाले पाणी रे। बामणा कोमट्या उचेती घाले पाणी। वा। बामणा कोमट्या उचेती घाले पाणी। मीठो लाग, मीठो लाग, मीठो लाग नगारा ओरो। तम भजन भायारो करो रे। उठो, उठो, ए छोरा। उठो, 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 बंजारा गोरो। तम भजन भायारो करो, तम भजन भायारो करो। उठो, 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 उठो रे बंजारा गोरो। तम भजन भायारो करो रे। उठो, उठो, वाह, वाह। उठो, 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 बंजारा गोरो। तम भजन भायारो करो, तम भजन भायारो करो। तम हमेशेन मालम छ बे। वाह। मुळांग सेवालाल दर्शन यूट्यूब चॅनल चालू छ। हाव। ई सवार सारी आपणे गोरमाटी समाजेर माई छोडेवाळो छ। वाह। छोडते बरोबर हजारो गोरमाटी एन देखच। देखच। पण हम गोरमाटी जे हाल वेते लारेर काळेम, हाव। जे हमार हाल वेते, वाह। वो हाल हम भूल गे। शाबास। वो हाल भूल गे। हाँ। अरे हमार ऊपर अतरा हाणी किदे, वाह। अतरा हाणी किदे। शाबास। हम गोरमाटी उपरेती पाणी जर हाल घाले नी, हाव। बामण कोमट्या तो जते लगू हमार मुंडी हाल। वोते लगू बंद कोनी। मुंडी हाली तो हमेन पाणी बंद करन वो दशा हमार माईती। चले। फक्त हमारे गोरमाटी समाजेर थोर महात्मा काढे महाराज। वाह, वाह। जेने करता एक वसंतरावजी नाईक ये समाजेर माई जन्म लीधो। वाह। वसंतरावजी नाईक साहेब ये समाजेर माई जन्म लीधो। हाव। 11.5 वर्षे भारत देशेरे माई, जेने महाराष्ट्र राज्येरे ऊपर, वाह। मुख्यमंत्री पदवी करन चलागो। शाबास। हमार वोशे वीरान लोक टके कोनी दिने। हाव। वोशे वीरान टके कोनी दिने। वाह। आणि आज आपण केर लार वकरे छा? हा। आज आपण केर लार वकरे छा? वाह। गमागो रे हमारे समाजेरो हीरा। अरे कपडा देखन हम वटारे छा झोरा। कपडा देखन हम वटारे छा झोरा। कपडा देखन हम वटारे छा झोरा। हितेरो, हितेरो। वाह। हितेरो विचार करा। हम भजन भायारो करो रे। उठो, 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 बंजारा। जना मारी काकी दादी ढावले मा बोली। जना मारी काकी दादी ढावले मा बोली। जना मारी काकी दादी ढावले मा बोली। ओरे लारे रो, ओरे लारे रो। ओरे लारे रो विचार करो। तम भजन मायारो करो रे। उठो, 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 बजारा गोरो। तम भजन मायारो करो, तम भजन मायारो करो। लारेर काळेर माई हमार डोकरी डोकरा कन मोबाईल कोनी रे। वा। लारेर काळेर माई हमार डोकरी डोकरा कन हा, मोबाईल। हानु मोबाईल कोनी वेत्ती। वा। आणि वंदून पेरे सारू महाराज पगेर माई चप्पल आचे कोनी वेत्ता। हा। तरी हमार डोकरी डोकरा, वा, वो शांतपणेती खादे, शांतपणेती रिदे। शाबास। 80 वर्षेरो डोकरान 50 किलोर भोता जरी पडाय तो आज बी पालडे जावच महाराज। वा, वा, वा। 80 वर्षेरे डोकरान, हा, 50 किलोरो भोता आज पडाव, वा, आज बी पालडे जावच। शाबास। पण हमार 25 वर्षेर जवानेन तम पडाव एकान पोता जर मार मुणांग पालडेन धाटोनी युरियारो। वा, वा। ओ शाबास मानलू छु। शाबास। पुरे पबजी प्लेयर वेगे महाराज। हाव। आजेर काळ जे छ पबजी प्लेयर छ। वा। प्रत्येकेकन अंडर 19 मोठी मोठी मोबाईल छ। हाव। अन कोरोनारो काळ एक करगो। वा। याडी बापेन तो बुढायो। शाबास। पण याडी बापेन वलटो मरायो। शाबास। कोरोना काळेर माई छच्या पर स्पष्ट के दिने बा। हमेन मारकन मोबाईल जर न री। हाव, तो ऑनलाइन क्लास। तो मार शिक्षण बेखारेम जावच। वा। हमेन ऑनलाइन क्लास। वा, वा। अब ऑनलाइन क्लास के याडी बाप केल जाय देनी पर बा। सेन दरा दिने। सेन दरा नाके। वा। सर्वसाधारण तो 10,000 उपरेर मोबाईल महाराज। 4G RAM तो कम से कम चाय। हाव। वर उपरेर मोबाईल दराय। वा। अन दराय तो दराय, वो मोबाईलरो वापर कसो किदे छच्या पर। हाव। तम काई तक वेंडे छे, तम से देख मेले छो। हाव। तम से देख मेले छो। वा। मोबाईलेर वापर काई करेर? हा। वर माई एर स्टडी कर लेर। वा, वा। एर माई, हा, वर स्टडी कर लेर, अभ्यास कर लेर। वा। न जरी कर्म तो गीता, भागवत, कुणसी रामायण वगैरे देखेर, देखेर। किंवा बंजारा संस्कृती देख लेर। वा, वा। पण ये पेलो पेलो मोबाईल हातेम लिदे, पबजी गेम असो आयो महाराज। वा, वा। वो पबजी रे पाई, हा, वो पबजी रे पाई मारे देखत। वा। जेन विजयवाडा जिल्हा रे माई, हा, एक बेटा बापेन मार नाको महाराज। शाबास। ये पबजी रे पाई, हा, एक बेटा सगे बापेन मार नाको। मारो, मारो। पबजी रो फाईट मातेर माई घुसगो। हा। पबजी रो फाईट मातेर माई घुसगो। वा। बाप बेटा दोई वेताळी वो तम काई को छो साळेर मडी। मडी रे। हमार समके राखच। भाषा बदलच जरा हिसाबेती बोलेस। म काई केनी भांडरो कोनी। आपणी भाषा आणि एवढी भाषा खूप बदल। म तू तेलुगुरो मनख्या। वा, वा। आणि तम छो मराठवाडार मनख्या। हा। तरी मराठी कधी कधी चूक जाय तो समाळन लेलो। वा। ओ, काहीतरी कच नी। हा। इकून गाडी आली, तिकून गाडी आली, मी जागावरच राहिलो, जसं वाटतं मार। वा, वा। मराठी कधी कधी चूक जाय। हा। पण जेने करतानी, वा, वो पबजी रे पाई। हा। काय काय तम देखो आवडा का आवडा छच्या पर। वा। 4-5 वर्षेर छोरान सुद्धा मोबाईल लागरो। हा। आणि वो मोबाईल अतरा कडुरो छ। शाबास। परभाती 5 वाजता कोई उठेन जरांग उठ जाव। वा, वा। बापेर मोबाईल हातेम लेलच। हा। जसो छोरा सुतोतच केलेणू। वा। टांगे कंती लेताणी माते लगू गोदडी ओढिये महाराज। ओढिये, ओढिये। रग ओढिये। हा। आणि वो रग ओढले ताणी माहीच पबजी रमू करच। वा, वा, वा। आणि रमतो रम पबजी आस रमेऊ। हा। अरे मार, मार, मार। अरे वरेनारो, परेनारो, गाडी द काई कोई द। वा। याडी बाप घबरा जाव, जन भूत लागो करता। हा। राणेर लागो जस पावत नाही। शाबास। पण तम रमो, म कोनी केरो। वा। मार कोई बंधन छेई रमेवाळे। हा। रमो, पण हितेरो काईतरी रमो। ज्यादा रमो। रमो? हा। काई को? आते ती आंग ज्यादा रमो, तार काई ओमा दिक्कत छेई नी। म ज्यादा रमो कोनी केरो। वा। रमो पण हितेरो रमो। वा, वा। वो लुडो गेमेरे माई। हा। काई छच्या पर पिसा घाल दिने। भिकारी वेगे काई। आज एक बात को, अब आयपीएल चालूच। वा। आज मुंबई वर्सेस, हा, केकेआर चालूच। शाबास। अब चालूच नी। काईक मनक्यार फोने ध्यान छ। 155 रन रेट बी वेगोच। वा। मनीष पांड्या रमरोच वाटरो। हा। पण जेने करतानी, वा, तमारो आयपीएल रे माई, हा, मार गामे माईती 2-3 छच्या पर 3-3 लाख जीताय। वा, वा। या आयपीएल रे माई, हा, मार गामेर माईती यूट्यूब पर वात जारी, नाम मत फोडेस। मत कसेन घर जान काई आपल्यान काई स्वागत करिये बचो। कोनी, नाम कोनी केरो। वा। 2-3 छच्या पर लाख लाख रुपया घालेच। हा। आणि याडी बाप एक एक पलाटी उकड उकडन महाराज, हा, एक एक पलाटीन पिसा घालेच। वा, वा। एक एक पलाटीन पिसा घालेच। हा, वा। याडी बाप मेहनत कर करन मरगे। मरगे। आयती खाऊ अतरा हुशार वेगेच। हा। लारेर डोकरान देखो रे ते भरदार टोपी मातेर ऊपर छ। वा। खांदेर ऊपर शेला छ, भरदार धोती छ, भरदार झिगला छ। वा। पिसा तरीक पिसा देतानी फाटली पाइंट लारे। गोडे फाटली। गोडे फाटली। वा। और हेट फाटली। अब तो दुसरोच मॉडेल निकळायच महाराज। आधी पिंडी वगाडी रे जतरीच पॉइंट वेगी। आणि आप तो पॉइंट आता आवगीच। हावा। चार दाडेन कत जावच न काई नको रे हत्या। वा। वो तो केरो जो सेवा भाया कत घुसगोच। हावा। वो कठीण दाढीन देखन तो हायर कररीच। शाबास। कठीण दाढीन देखन। हा। कळजो धडकोच कररोच। वा। वंदुर को हिशोबच रेगो कोणती। छेनी महाराज। वापरो। हा। मन को। हा। आते लगू पॉइंट कुण पेरच तमेन सेन मालम छ, फोडन कोनी को। जाय देनी। आते लगू पॉइंट कुण पेरच सेन मालम छ। हा। वन आपण तम हम से वळख मिले जा। वा, वा। हातेती का तम भरदार रेचो बा? कसेन? पार्टीम रोनी तमार तम। हा। अरे तम भरदार कपडा पेरो, वो छोरान देखो तम। वा। जेर एडी लगू पॅन्ट रिये। हा। जेर ऊपर मस्त बुटकट जिगला रिये। वा। वो छोरा इन मार ले दो, छोरान कोई शिक्षण वाळो के दे, भला या नाडी रे दो। वा, वा। चष्मा घालन परे दो, हा। वन कोई शिक्षण वाळो के दे। शाबास। पण आज ऊ रेई महाराज। छेनी महाराज। आज ऊ छेईचा, ये तो हमारो बदलाना के, हा। हमार डोकरी एक गीतेर माहिती की। वा। ये हमार जुनी डोकरी विचार जे देगी नी, वा। वो विचारेर ऊपर आपलो ध्यान छे, पण की काई? काई की? चांदा बिना चांदणी शोभेनी। हे तारा बिना राते कटेनी। बोल, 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 बोल। हे चांदा बिना चांदणी शोभेनी। वा, वा। हे तारा बिना राते कटेनी। हे तारा बिना चांदणी शोभेनी। हे तारा बिना रात कटेनी। हे तारा बिना चांदणी शोभेनी। वा जोडी। हे तारा बिना रात कटेनी। भाया बिना देवळ शोभेनी। हे तारा बिना राते कटेनी। हा। भाया बिना देवळ शोभेनी। बोल, बोल। तारा बिना राते कटेनी। तारा बिना चांदणी शोभेनी। वा, वा। ए तारा बिना रात कटेनी। ए, हो, हो, हो। हे भाऊ, हम काय दुसरे देशेर छे, तू काय तार सामेर पिसा हमार साम चाले नी केरोच काय लिस्ट वाळो भाऊ। आपण तेलंगाणा राष्ट्र पण तोन जर वाटरो वे तो हिस्सो घालला हाते दुबादे हिस्सो बेळदा छा। हमार लोक भलारे बडा कतरी वळार। वा। तरी तू ओतेती उठन जारो कोणती। वो तेलंगाणार कना ये पिसा ओडी चाले नी केल दोस भाऊ। हा, 10 रुपयार बंदा न चालतोय मन देना को मार साम चालत। हम चलाला चाहून। तम हवर हाई मत करो। वा। पण जेने करताणी, हा, विनोदे सारू केरो छु। हा। तो महाराज पिसा मागेन लागो सुरू मा हानू कियो। महाराज पिसा लेईनी हमारो। पाणी भरन लावू। दचनी कोईतरी तांडेवाळ हाई मत कर। येन पाणी भरन दो डबडा वाळ्यान। पण चांदा बिना चांदणी शोभेनी। वा। आणि तारा बिना रात कटेनी। हा। हमार डोकरी की केन? हा। यार ऊपर हमारो ध्यान छे। वा। हमार डोकरी वजी की काई? भाया बिना देवळ शोभेनी। हा। आणि तारा बिना रात कटेनी। हा। दुसरे कडवार माहिती डोकरी की हमार। वा। आणि की काय रू? वोर ऊपर आपण लक्ष रखाडा। वा। जाती बिना सामका शोभेनी। वा, वा। ए तारा बिना राते कटेनी। बोल, बोल। ए जाती बिना सामका शोभेनी। वा, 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 वा। बाई तारा बिना राते कटेनी। तारा बिना चांदणी शोभेनी। ए तारा बिना रात कटेनी। ए तारा बिना चांदणी शोभेनी। हा। ए तारा बिना रात कटेनी। हमेन कोई घडी कोनी र। हाव। हमेन कोई, हा, मोबाईल कोनी र। कोनी र। तरी हमार गोरमाटी समाज वो पोरिया तारार ऊपर लक्ष देतो तो। शाबास। गोरमाटी समाज पोरिया तारार ऊपर लक्ष देतो तो। वा, वा। जना पोरिया तारा निकळ जाव, हवा। जना हमारी डोकरी उड जाव। वा। हमार पेनार बोडी, हा, पोरिया तारा जर निकळ गो, वा, वो पोरिया तारार बरोबर उड जाव, हा, आणि पोरिया तारार बरोबर उडगी, हा, तो आजूबाजूरी शेजाणीन बलाल, वा, आणि वो टेमेन घटी पिस महाराज। शाबास। वो टेमेन घटी पिस। वा। आजेरो काळ तो आपणो होणा आचोच रे। हा। वा। गिरणीर ऊपर लेगे कल तो 10 मिनिटेर माई आपण चार पाली जार पिसान लियावाचा, बाटी करन खालेरे छा। वा, वा। पण जना हमार डोकरी 8-10 मनक्यारो स्वयंपाक करेरे सारू, हा। पाली पाली दी-दी पाली आटो पिसेरे सारू। वा। 4-4 वाजता उठताणी, हा। अहो, 4 वाजता उठताणी घटी पर्या घटी पर गीत बोल बोलन घटी पिस। वा। आणि वो आटेती कजो तम हमेन बाटी खराई। शाबास। वो टेमेन हमार डोकरी डोकरान खायेन अन्न मळो कोनी। हा। जना फांगेर भाजी वेती कच, फांगेर भाजी। वा, वा। वो फांगेर भाजीरे माई। हा। आज बी डोकरी डोकरा खामेले जकोण विये। शाबास। वो फांगेर भाजी आटेर माई भेळ। वा। आणि भेळताणी कजो वो आटोन फांगेर भाजी भेळन बाटी खादे। वा। पण तम हमार सारू स्टेज कमाय। शाबास। तम हमार सारू स्टेज कमाय। हा। तम हमार सारू घरदार कमाय। वा। आणि आज आपणो याडी बापेन महाराज काई को वा।